राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम। जीजी, एक होयोड़ी कहाणी सी सै, मतलब पारिवारिक सी है। अर इब तो जीजी ये कोथली का सीजन चाल रह्या सै। अर भाभी भी बेबे कई तरह की हो सै। एक आधी भाभी तो इसी हो, अपणा सूट भी दे दे नणद नै। हाँ। अर एक आधी इसी हो, अक नणद का भी चोर ले। हाँ। तो कई तरह की भी, सब बराबर कोनी है। हाँ, ना नणद भी कोनी बेबे, भाभी भी कोनी। अर हम नणद सां, हम भाभी सां। कित हम भाभी सां, कित हम नणद सां। तो भाणे एक बेटी गरीब परिवार में ब्याह राखी थी। हाँ। उनका कोई फंक्शन था, उन्नै सोची तेरा तो ब्योंत कोनी, अर ये बबरी के सूट चाल रहे सै, ल्या माँ भेज देगी, कोथली लुआ रही है। हाँ। वो माँ नै फोन कर दिया अक माँ धोरै बेटी नै, अक माँ, ये बबरी के सूट चाल रहे सै। नहीं, बरबरी के। बरबरी। बेरा ना। हाँ, बरबरी के। हाँ, बरबरी के होंगे। बरबरी का होगा जीजी। तो बोली, माँ, मेरा यो सूट भेज दिए। हाँ। तो वा भाभी सुणे थी, फोन आ रहा था। हाँ। वो कहता आग लागी। हाँ। फेर वा माँ नै बोली, ठीक सै बेटी, भाई धान धून बोण जा रहा, चेक करण उड़ै बिहारियां धोरै लवावा लेगा ना। हाँ। जब तेरी बात करा दूंगी, तू लिखवा दिए, कौन सा सूट कैसे। मैं तो नाम भूल जाऊंगी, ना मन्नै कहणा आवै। हाँ। बोली, ठीक सै। वो आया, तो न्यू बोली, या बेटा, बेबे का फोन आया था, अर तीज के भी दिन थोड़े रह गए। हाँ। वा बाट देखै सै, अर बेटा, यो पर्ची पे उसनै वो नाम बोल लिया था, अर मन्नै एक बालक धोरै लिखवा लिया ये। हाँ। अर यो सूट ल्याणा सै। हाँ। बोल्या, ठीक सै माँ, मन्नै दे या पर्ची। हाँ। उन्नै गोज में घाल ली, भाई कती असली था। हाँ। तो एक बै टोकण ताईं न्यू बोल्या के चाल, हाँ, सूट ल्यावां अपणी बहू ताईं। हाँ। न्यू बोली, ओ अपणे घर में क्यों ना पहरै ये डिमांड कर कर। हाँ। कित अपणे डिमांड का पहरणा है तो अपणे घर में आग लाओ। हाँ, सही बात। आड़ै न्यू लिखवाओ फोनां पे, कोई बात हुई यार, लिया। मैं को जान, मेरा काम के मेरा बाबू कर जाएगा, सारा पड़्या। बोल्या, तू काम कर ले। हाँ। काम में कर ले तू। हाँ। बोली, और करूँगी। जीजी, वो जाके ना, अर वो पर्ची, बोल्या, भाई, तेरी दुकान पर सै कहाँ? हाँ। दो सूट लिया आया। हाँ। उन्नै न्यू बेरा था, तेरी बहू की जात का किसी है। किसी सै, आके एक माँ के संदूक में धर दिया एक सूट। हाँ। न्यू बोल्या, माँ, एक नै धर दे रे, एक नै झोले में घाल्या रहण दे। हाँ। वा तो आई के काम कुम करके, अर वो था कोनी, वो झोले में जो सूट धरया था ना, की जगह कोई सस्ता घाल दिया। हाँ, बदल दिया, बदल दिया उसने। खुद नै काढ़ लिया। हाँ। वो बोल्या, माँ, सारा सौदा घल रहा नी झोले में? बोल्या, हाँ। माँ, एक बार खोल के तो देख ल्यूं सूं। हाँ। बोल्या, माँ, सूट तो बदल गई, देख्या। वो दे जो बक्से में धरया सै, ल्या, वो घाल इसमें। हाँ, वो घाल इसमें। अर वा राजी हो रही। हाँ, वा राजी हो रही। हाँ। वो मैं घाल की ना, अर बोल्या, बेटा, दोनों, उन्नै बोल्या, दोनों ही ले जाऊंगा मैं। हाँ। तो रास्ते में सामान खूब लिया अपणी बाहण का, अर पहुंच गया। हाँ। बोल्या, भाई आ गया। हाँ, बोल्या, बे, बोल्या, पहले तू अपणा सूट देख, तू यो ही मंगावै थी के? हाँ। ए भाई, मैं तो यो ही मंगाऊं थी, पर दो क्यों ले आया? हाँ। बोल्या, ए कोई बात ना। हाँ। एक आध दो आ जात के, हाँ, घाटा आया करै इन चीजां तै। हाँ। अर पहर लिए बेबे, हाँ, संभाल लिए अर अपणा पहरिए। अर जीजी, मैं जा सूं, अपणे खेत में काम चाल रहा है। हाँ। अर तो जीजी गया, तो उसका भी साला आया पाया, उन्नै फोन करके अपणा साला ही, अपणा भाई बुला लिया। हाँ। भाई रे, आज दे जा मेरी कोथली। सूट दिखाओ। अरे, हाँ, अर सासू नै सुणाण की मारी के कहे, मेरा यो है सूट ले आइयो। बरबरी का। बरबरी का। हाँ। तो आया, न्यू बोल्या, अक ओ रिश्तेदार हाथ मिलाया, आ गया, आ गया। और बोल्या, तू दे आया? के मैं दे आया भाई। बोल्या, तो दूब कैसी नाल सै, ओ भाण के भाई, हाँ, उसका के भाई, उसका भाई, उसका, उसका भाई। चाल रे सैं, बेबे, बोल्या, भाई, राजी करणी चाहिए त्योहारां पे। हाँ। दे आया टाइम काढ़ के दिन दिन में। तो बोली, उस सूट को, वो खोल के भाई का झोला और वो सूट घाल आई झोले में। हाँ, वो जो का आदमी ले रहा था। हाँ। तो फिर के कर, अपणी सासू नै मारी, वो खोल ले न झोला। हाँ। वो झोला तो खोल लिया उन्नै, वे तो माँ बेटा कसूते स्याणे थे, समझ रहे थे कि चालाकी नै। फिर खोल लिया तो उसकी सासू नै, तो बोल्या, अरे बेटा, दो ले रहा सै। तो वो न्यू बोल्या, ना मौसी, सूट तो एक ए सै, तन्नै भाई का पां मारे उन तले तले। हाँ। भाई भी समझ गया, न्यू जाणे इनका रोला होगा घर में, वो चुप हो गया। हाँ। बोल्या, अच्छा बेटा, ठीक सै, सूट तो सासू नै पहचान लिया वो है। हाँ। अरे चा पाणी दे दिया, तो वा सासू की गान गई, जब अपणे भाई का सिर पर चढ़ रही। हाँ। बोली, जरूरी तन्नै बांडणा? हाँ, अरे, बताणी। हाँ, बताणी। इसी आग लाऊं सूं, इतने महंगे महंगे सूट मन्नै बदल लिया। हाँ। वो भाई को आग लागी नै, बोले, बेबे, इतने भूंडे काम तो करेगी नहीं। हाँ। दोनों ही घुर फुर हो रही। हाँ। न्यू वो सुणे की तो थोड़ी बहुत, हाँ। बोले, इन्ना का बाज लेगा बढ़िया से। सही कह से। हाँ। वो भाई भी उसका भी अच्छा था, बे, तू नहीं से काम भाई था ना, भाई अच्छा था। हाँ। भाई अच्छा। न्यू बोले, बेबे, ये ठीक सै, इब तो मैं तन्नै बोलता नहीं। हाँ। बाकी इतने घटिया काम करणे ना चाहिए। हाँ। मैं ले आया था, वो ही दिखा दे, चाहे किसा आया था हमारा। सही बा, हमारा भी उठो साम लिया आया। अरे तो जी, फेर चा पाणी दे दिया, फेर भाई गया घरां। तो न्यू बोल्या, माँ, बेबे ने तो इसा इसा काम करया, अपणी नणद का सूट काढ के मेरा बैग में धर दिया। हाँ। और मैं बेहुदा करवा हाँ, दिया। वा माँ नै भी जितनी धमकाई, न्यू बोली, आए, ना तो मेरी नीत इसी, ना तेरे पापा की, म्हारे तो किस्से की कोई, तू की आए तो असली खानदान उरे तो देख्यो जा हाँ, बोली। एक आधा खानदानी में तो भी लिकड़्या लिकड़्या। हाँ, और खानदान तो वो बढ़िया फैसला था। बहुत बढ़िया, माँ नै तो खूब माँ नै धमका दी, भाई नै धमका दी। बालक का नहीं बेरा बे की का किसा लिकड़्या। किसा लिकड़्या। कुछ नहीं बेरा। खूब धमकाई बेबे। फेर उसनै न्यू ना जाण, तेरी नणद कै भी इसा जा रहा सै, हाँ। के जाण। हाँ। ऐसा बंधन वा नणद पहरे, आप भी पहरी बैठी। हाँ, देख के मौज हो गई। वो कहते फेर धक्का लग गया, न्यू बोली। हाँ, क्यों कितना आयो? हाँ, यो सूट कित्तै मंगाया अपणी नणद ताईं, न्यू बोली, मेरा तो भाई दे के आया था। कोथली। फेर भाई गैल जूत बजावै, न्यू बोल्या, मैं तेरी रग रग नै जाणू, मैं पहले दो ले आया था, मन्नै जाणती छोड़ेगी नहीं। छोड़ेगी नहीं, चोरेगी। हाँ, तू चोरेगी। और हमने तो लड़ाई करनी कोनी माँ बेटा नै। बोले, जा तेरी नीत साबित हो, तो मैं तेरा गैल ले लिया, तेरा न्यू कह दे, मेरा भी ले ये। और मैं ले आया था तेरा। हाँ। आए, वा न्यू नहीं कहा करे, चोर चोरी करनी छोड़ दे, पर हेरा फेरी ना छोड़ दे, उसका तो मन में हेरा फेरी आलो काम है। हाँ, तो जीजी, इसी भाभी नहीं होनी चाहिए। नहीं होनी चाहिए। और ले बे, इस पर एक छोटी सी बात मैं भी बताऊं। हाँ। भाभियां का तो जीजी के बताऊं तन्नै, एक वा छोरी का दूसर तो सब के बण्या करें। हाँ। और तो जीजी दूसर के कपड़े ल्यावे और भाभी सीमण आली। हाँ। और तो उस तो तै वा इसे बढ़िया बढ़िया सूट ल्यावे, हाँ। अक भाभी तो डट्या ही ना जा। हाँ। के करया? अब सीमणे ताई जुकर न्यू उस धोरै तो धरेगी, हाँ, अक सीम लिए। सीम लिए, हाँ। बेबे पांच सूट, हाँ। जो कती बढ़िया थे। हाँ। और उसने तो जीजी अपनी संदूक में टांड पर चढ़ा दिए। हाँ, वो सिमण आला सूट। ओ, छोरी के छोरी आला, हाँ। हाँ। और अपनी संदूक का मूंद दिया ताला। ताला, हाँ। और न्यू करवा दी सारे का सूट उठ गए, हाँ, सूट उठ गए। चोरी हो गया, चोरी हो गया। क्यों सीमण आलियां धोरै तो 10 ढाल की आवे है जीजी। हाँ, हाँ। तो सारे का न्यू करवा दी, अक ये ब्याह के सूट थे छोरी के, सूट ठा लेगी कोई, सूट ठा लेगी कोई। हाँ। और जीजी इसा ले री, इब चाल गया बे कुणबे में, किसे का तो दिमाग चाल ले जाया करे। हाँ, कोई न कोई तो बता दिया। हाँ, बस सासू बोली, आ कहाँ है तेरी संदूक का तो कद्दे ताला ना था। हाँ। और यो टांड पे ओड़ ताला क्यों लटका है? हाँ। हाँ। और तब लीक से बुझा पड़ा ले, हाँ। और मन्नै चोरटी बनावे है, और तू तो मेरे झाड़े लेवे है। हाँ। वा बोली, बेटी, घर में झाड़े की बात नहीं होती। हाँ। पर यो ताला मन्नै बता दे, तू सै क्यों आज इसके? हाँ। अक मन्नै तो अपने पैसे धर रखे सैं, ब्याह का काम है। हाँ। क्यूकर काबू में ना आवे जीजी। हाँ। और न्यू बोली, एक झाड़ा कोन्या दूं। हाँ। झाड़ा दूंगी तो मैं तो चोरटी हो जाऊंगी। चोरटी हो जाएंगी। और तब बोली, अक बेटी, ईब तो तू चोरटी हो ली। हो ली। हाँ, बोले हो ना हो, आज ताई इतने दिन क्या म्हारा आस पड़ोस, आज ताई कोई चिथड़ा नहीं उठ्या। हाँ। और तू चोरटी कोन्या, ले तेरी संदूक में किसे एक सूट सै, तू अपनी ननद के तो बांधेगी ना। वह चोरी हो गया तो तू पांच तेरी संदूक में तै काढ दे, न्यू कह। ना, वो तो ऊपर के शान था, फिर ना भाभी बांध आए करें जीजी ननदा की। हाँ। बोली के ले तो या छोरी छांट लेगी, न्यू तो सासू ने बेरा थी या ठारी सै। ठारी सै। पर वाए बात अक घर में कलेश ना हो और बोला सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। हाँ, हाँ। और तो जीजी उसने बोली कि बेटी कोई बात ना, संदूक का ताला खोल दे। न्यू बोली ना खोल लूं। बे छोरा आ गया, वो आदमी आ गया। बोले, अक तू तो ताला क्यूकर ना खोले? हाँ। ताला, जे तू ताला नहीं खोलेगी तो घर छोड़ के मैं जाऊंगा। हाँ। डर गई। और कबे बे, हाँ। के कबे? पैर लिए इन सूटां ने। हाँ। हाँ। बोल्या, तू भी पैर लिए गैल अपनी माँ ने कबे वो। हाँ। बोल्या, या भी पैर लेगी, कई छोरी ने परा लेगी, मैं जा सूं मैं जा सूं लिकड़ के, हाँ। हाँ। और तबे बे, इब सासू तो न्यू भी डरा मान गी, ए बेटा, मैं तो टाल मार टाल मार दूंगी बेटा। बोल्या, इब चाहे दोनों टाल मार दो, इब तो मैं इब तो मैं खलवाऊंगा। हाँ। और मन्ने तो दूध का दूध, पानी का पानी चाहिए। हाँ। और तो जी, इब उसने तो खोल्या ताला। हाँ। खोल्या, तबे बे तली में धर रही कती पाँच। हाँ, स्याणपत तो खूब चला रखी। हाँ, खूब चला रखी। हाँ। काढ़े, और तब बोल्या करे, के सूटां की बात, और ना तो हम बाहर कहण जोगे। हाँ। और तू देण जोगी ना हुई तो ठाण की तो टाल मार दे। हाँ, तो सही बात है। हाँ, अरे छोरी तो जो दान नहीं हो, और तो तू कम तो कम लेण की तो टाल कर दे। और जी, बाहर भी किसकी कम है? बेइज्जती तो अपनी ही थी। हाँ। हाँ। बोल्या ना तो हम बाहर कहण जोगे, और आज तो आगे या बात सोच लिए ना तो कि तुम्हारे ताले होंगे। और जो कदे इतनी भी बात पागी ना, तो तू आज ते चोरटी होगी है। हाँ। सीधा तेरा झाड़ा भी लिया जागा और सब किम करया जागा। और तो जी न्यू बोली, एक मेरी तो है ना, लुगाइयां की सूटां पे माड़ी नीत खराब भी हो। सुथरा लाग जा, न्यू जानेगी, सुथरे ना, बेशक लाग जाओ, फिर न्यू चोरी थोड़ी करे। ना, नीत डूब जा कर, डूब गई जाए तो ना बा घर में ना रवे थी। और तबे जो किसे तो दिया दान ना करया जा ना, तो छोरी का लिया भी ना लिया भी ना करें। हाँ, अच्छी सुथरी भाभी बनियो, जाणा उनके घर तै है, तमने तो भलाई भलाई लेणी है। हाँ, अरे कदी तो इसी भाभी हो, पीर तो लिया कभी न्यू कहेगी, ना ननद, पहले तू छांट ले। छांट ले, हाँ। और वा ननद न्यू नाटेगी कि ना, तू ले आई है, संभाल लिए। अपनी पसंद का ले आई। तबे अपने रिश्ते ने सुथरे रखा करो, यो लेना देना कित्ता किस्सों का टोडे नहीं लागते, ना तू भाभी के लागते, ना लागते ननद के। ना किस्सा का ना। हाँ, अपना व्यवहार सुथरा होगा ना, तो सूटे पैरोगी। कोई दिक्कत जी ना। सासू भी दाम खूब बढ़िया हूँ, गाम ते ल्याओगी तो बहू ने न्यू कहोगी, ले बेटी तो नाच लाग तू से मारे। मैं तो कहा करूँ जीजी, गाम ते ल्याऊँ, मैं तेरा कोई पसंद से तो जीजी ले ले। हाँ, के भाभी बालक से। सही बात से। हाँ, क्यों ना समाए दे। तो जीजी, हाँ, ठीक है। सारी सीख की कहानी सबे देखियो और सीखियो कुछ इनमें।